پتمن کینژن ورین دوران جموں کشیر مز بدلاو ست کینژن لکن تپش کی حیران انتظامیہ کامہ ست عام لوگ سٹھے خوش منوج سنہا ٹانگمرگی مز ٹھیکدرو طرف محکمہ پی ایچ ای خلاف خاموش احتجاج محکمس خلاف ناراضگی حکامن مداخلت کرنچ اپیل پٹن تو ترالس مز پالیتھین مخالف مہم جاری دکاندارن تمبے لوکن اتواس کرنچ ذمہ دارو اپیل السلام علیکم ناظرین قشر خبر نامہ ہیت چھس بہ ساحل امین تہندس خدمتس مز حاضر تو پیش خبرن ہند تفصیل انٹیگریٹڈ کمانڈ اینڈ کنٹرول سینٹر سمارٹ سٹی ایچ ایم ٹی سری نگرس مز یہ آز تقریبی ہند سانز کرنا آو یت مز ایل جی منوج سنہا ایس ایم سی کیو ذمہ دارو تو انتظامیہ کیو دویمو افسرو شرکت کر تت ایل جی منوج سنہن تقریب دوران سمارٹ سٹی حوالہ 7 آئی ٹی تعمیراتی پروجیکٹن افتتاح تہ کورمت یل زن تمو ات موقع پہ وون زِ یدوے کیا لوگ جموں کشیر ہز تعمیر ترقی مز ٹھہر پید کران تاہم پتمن کینژن ورین دوران جموں کشیر مز تعمیر ترقی ہز وت ہموار سپزمز تو ات مز دوبارہ ٹھہر پید سپدنک چھن کان سوالے یل زن ایل جی منوج سنہن ات موقع پہ وون زِ جموں کشمیر انتظامیہ طرف پتمن کینژن ورین دوران تیت کی قدم تلنہ آمت یم ست عام لوکن نہ صرف راحت ووت بلکہ لوک سٹھے خوش نظر گژھان ابھی میں جب آ رہا تھا ایک پترکار مجھے ملنے آئے تھے آنند نرسمہن انہوں نے مجھ سے بات پوچھی کہ کیا بدل گیا ہے کیا تھا میں نے کہا بھائی مجھ سے اگر کوئی پوچھے گا تو میں 2-3 بات کہ کیا آپ 3-4 بات کہیے تو میں نے کہا دیکھیے کہ اسٹریٹ وائلنس ختم ہو گیا یہ سب سے بڑا بدلاؤ ہوا ہے کہ دوسرا ہم نے کہا کچھ لوگ جو آتنکواد اور الغاوات پھیلاتے تھے دوسرے دیش میں بیٹھ کر کے یہاں بند کال دیا کرتے تھے جس سے 150 سے زیادہ دن بزنس بند رہتا تھا اسکول کالج یونیورسٹی بند رہتی تھی وہ سماپت ہو گیا اور ہم نے کہا کہ سوریاست ہونے کے پہلے لوگ سوچتے تھے کہ گھر جلدی چلا جائے اب آئس کریم کھاتے ہوئے گٹار بجاتے ہوئے لوگ سری نگر میں دکھ سکتے ہیں آپ کو یہ تیسرا بدل ہوا ہے اور میں نے کہا سب سے بڑا بدل یہ ہوا ہے کہ اب یہاں کا ناگرک اپنی مرضی کے حساب سے جینے کا فیصلہ کر سکتا ہے اس سے بڑی اپلبدھی تو ان کا صاحب اس سے نقصان کیا ہوتا تھا ہم نے کہا دیکھیے نقصان کئی طرح کے ہوتے ایک تو سب سے زیادہ نقصان تھا کامن مین کا غریب آدمی رسوخدار لوگ تو ان سے بھی تال میل بیٹھا کر کے اپنا کام کر لیتے تھے دقت تھی آٹو چلانے والے کو ٹیکسی چلانے والے کو کھومچا ریڑھی لگانے والے کو سادھارن ہوٹل والے کو مزدوری کر کے اپنے پریوار کا پیٹ پالنے والے کو دقت تھی ان کا کام چل رہا تھا اب وہ 1,88,00,000 لوگ آئے پچھلے سال تو اس کے کارن ان کی آجیوکا بڑھی مجھے یہ بتاتے ہوئے خوشی ہو رہی کہ 7 مہینے میں اس سال 1,27,00,000 ٹورسٹ آ چکا ہے 7 مہینے یہ 2.25 کروڑ کے اوپر جانے والا اس ورس اور دوسری بات کوئی برا نہ مانے ایک نئے پرکار کی اکانومی جموں کشمیر کی واستوک اکانومی کو تو نقصان ہوتا ہی ایک نئے پرکار کی اکانومی پیدا کی گئی تھی ان کو تکلیف ہے وہ رہے گی اور ہونی بھی چاہیے اور یہ بڑھائی بھی جائے کامن مین کو دقت نہ ہو اس کا ہر پریاس کیا جائے گا اور مجھے لگتا ہے یہ ذمہ داری سب کی ہونی چاہیے اب اس کے اور دوسرے پہلو کیا ہو سکتے ہیں وہی بند کال ہے سرکاری افسر ایسے ہی نہیں جانا چاہتا بند کال ہو گئی تو کیوں جائے گا تو سڑک بند نہیں ہے ٹرانسفارمر جل گیا 3 دن آپ رہے بھی نہ بجلی کے 5 دن کال بند کیا وہ بھی ٹیررسٹ بند کیا ہم صاحب اپنی جان دیں گے اپنے بچوں کی جان دیں گے تو ڈیولپمنٹ ورک نہیں ہوتے کوئی اکاؤنٹیبلٹی نہیں تھی تو یہ میں سمجھتا ہوں کہ یہ سب جتنے کام ہیں یہ اسی لیے ہو سکے ہیں کیونکہ یہاں شانتی ہے اور یہ میں آج نہیں جب سے آیا ہوں تب سے کر رہا ہوں
विकास तभी होगा जब शांति होगी। शांति नहीं रहेगी, दुनिया के किसी कोने में विकास नहीं होगा। तो जो लोग, कुछ लोग हैं अभी मैंने जब भी जुबान से कहते हैं तभी जुबान से, अगर काम तो हुआ है, लेकिन आतंकवादी कहने में नानी मर गई है। ये कैसे दोहरा चरित्र नहीं चलेगा। टेररिस्ट को टेररिस्ट कहना पड़ेगा, और मुझे लगता है कि जो नहीं कहता है वो कहीं न कहीं उसको प्रश्रय दे रहा है। इस बात को कश्मीर और जम्मू के लोगों को भी समझना पड़ेगा। ये वही लोग हैं जिन्होंने इस तरह की व्यवस्थाएं पैदा की, और ये कभी नहीं चाहेंगे कि पूरी शांति हो, क्योंकि जब भ्रष्टाचार रहेगा तब ऐसे लोगों के इर्द गिर्द के लोगों का जीवन भी ठीक से चलता रहेगा। अब बदल रही है चीजें, 450 सर्विसेज ऑनलाइन कर दी गई। पब्लिक सर्विस गारंटी एक्ट में जो सर्विसेज हैं, जिससे कॉमन मैन का मतलब है ऑटो एस्केलेशन मोड में करने की कोशिश अधिक से अधिक सेवाओं से की जा रही है। जो गैर है उनको खत्म किया जाए, ये कोशिश हो रही है। इसका ये मतलब नहीं है इससे सामान्य आदमी को लाभ मिलने वाला है। अब बहुत बात होती है पंचायती राज सिस्टम, 3-tier सिस्टम। 73rd और 74th अमेंडमेंट जब देश की संसद ने पारित किया, उसके कई साल बाद यहां वो व्यवस्था लागू करने की कोशिश हुई, फैसला हो गया, रूल नोटिफाई हुए 8 साल बाद, और पहली बार चुनाव हुआ आधा तर 2.5 साल बाद उधरीमा भंग कर दिया गया। मुझे लगता है कि वक्त आ गया वो चुनाव समय से हो जाए, क्योंकि अब लोगों को लग गया है कि नहीं, वास्तव में ये चुने हुए प्रतिनिधि, और इसको इन्हें और अकाउंटेबल बनाने की जरूरत है। आगे जैसे जैसे व्यवस्था चलेगी, लोगों की समझ बढ़ेगी और अच्छे काम होंगे। मैं थोड़ा दूसरी तरफ चला गया। मैं ये जो काम हुए सबको मालूम है, मैं दोहराना नहीं चाहता हूं। इकोलॉजी का भी इसमें विशेष रूप से जुनूबी कशीर हिंदिस वोटनाट नारस्तान तो जीजबल त्रालस मज ये रात मौसमी तब्दीली दौरान आब त्रट वसित इन फसल सब्जियन तो सड़कन नुकसान सपुद तु मुकामी लूको तरफ इंतजामिया मांग कर आमज इन इलाकन मज ग मुतासर लूकन इमदाद कर युन युत जन तिमन मुश्किल वेतरन पेन ये जन जिम्मेदारों तरफ वन आव नुकसान तखमीन करने बापत कदम तुलन आमत तो आजाजकैया टीम इन इलाकन कुन रवाना करने आमच। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सर मैं जहरपुरा लाम जिजबल का रिहाइशगाह हूँ। यहाँ कल बादल फटने की वजह से सैलाब आया, जिसमें हमारे ज़मीन भी तबाह हो गए, हमारे माल मवेशी भी बाल बाल बचे, जिसमें 2 गाँवखाना जो है वो ख़त्म हो गए। यहाँ एक PMG का रोड था, जिसमें वहाँ पुल डालने थे, वहाँ PMG वालों ने पुल के बदले वहाँ पाइप डालें। जो पाइप 2018 में डालें, 19 में वो ब्लॉक हो गए। मेरा नाम अली मोहम्मद गुजर है। इस इलाके का नाम जिजबल नाम है। हम जिजबल राम रहने वाले हैं, लेकिन जो रात कल शाम को 5 बजे जो बारिश हो ऊपर से पड़ गई, तो ऊपर से बादल फट गए, तो नीचे ये आ गया रोड पर जो पुल लगा, जो पुलों के बदले वो नाले में रात पे रूद बारिश आई, या तो बाढ़ नुकसान, तो कुल तो मकले शैल मकले सब्जी वब्जी मकले शैल मकई ज़रात पे कनान गुजारा, और अल अबी पदी क्या मकई जमीन अत वन जल्दी मकलो आंद हेते रात सैल शारवन गो नुकसान सुबह तमें बन यसान मगर अलबत् जमीन नुन आंद हेत कुल वुल। अस्सलाम वालेकुम। मोन नाव अली मोहम्मद भट्ट, बह रोजान वोटनाड। यह नाला कुट पे वसित वोटनाड टू नारस्तान वोटनाडस पे मकान तत पे हर नाल आव सोरे वसित मकई घास गौ खान तिमन वोत वारिया नुकसान सर। नाव जरीफा जी रोजान वोटनाड अस गो ये नुकसान अस पे योर रूद 5 बज पत आई रुद त्रट वसित आव यह आब त्रट वसित अस गो वारिया नुकसान वाड़न मज जमीन पे चारवाई बचे मसा मसा गो। जैसा आपको पता ही है कि ये क्लाउड बर्स्ट हुआ था और वहाँ बहुत ज़बरदस्त नुकसान हुआ था, तो इसलिए मैंने उसी वक्त अपने रेवेन्यू टीम को वहाँ पे भेजा और एग्रीकल्चर और हॉर्टिकल्चर लोगों को भी वहाँ पे भेजा और वहाँ पे थोड़ा असेसमेंट किया, और शाम तक हम उसको मॉनिटर कर रहे थे।
तो सुबह सवेरे ही मैंने सारे इंटेंडिंग जो डिपार्टमेंट्स हैं मेरे, चाहे इंजीनियरिंग डिपार्टमेंट है, चाहे एग्रीकल्चर, हॉर्टिकल्चर, शीप हस्बेंड्री, सब लोगों को मैं वहाँ लेके मैं स्पॉट पे गया. तो आई हैव असेस्ड द सिचुएशन एंड आई हैव फाउंड दैट यस ऑफ कोर्स देयर हैज़ बीन अ लॉस टू द पैडी एज वेल एज टू द मेज. तो एग्रीकल्चर और हॉर्टिकल्चर वालों ने इसका असेसमेंट कर दिया है और इंशाल्लाह जो भी इसका रिलीफ होगा तो उनको वागुजार कर देंगे. और जहाँ तक उनके रोड का मसला था, जो रोड ख़राब हो गया है इस क्लाउड बर्स्ट की वजह से, तो उसका हमने एक अजाला किया है. उसका एक इनफैक्ट ये लगभग स्ट्रेच जो है लगभग 3 किलोमीटर का स्ट्रेच है टॉप टू डाउन. तो इसका थोड़ा सा चूँकि रोड डेवलपमेंट की तरफ से ये कॉस्टली अफेयर है, तो इसको हमने एग्जन को बोला है, AEE को बोला है कि वो वहाँ पे वो इसका प्रोजेक्ट रिपोर्ट बनाए. और चूँकि ये एक कंटिन्यूस मसला है उस इलाके का, क्योंकि यहाँ वहाँ तो आए दिन जो है कोई ऐसा दिन नहीं होगा जहाँ गवर्नमेंट मिडल स्कूल पोशनाड शांगस अनंतनागस मज ज़ेर तलीम तलब इलमो तरफ शिकायत बावान वन आमद योदवे स्कूल फेंसिंग करनस हवाले कई फिर हुकामन जान दिन आई, ताहम आज ताम कह कदम तुलना आमुत यम किन तलब इलमन सठा मुश्किल वेतरन पेवान. तलब इलमो तरफ महकमे तलीम हंदन जिम्मेदारन मंग कर आम स्कूलस अंद पक फेंसिंग करनस हवाले गसन संजीदा कदम तुलन इन युद्ध जन तिमन बुथिन वल मुश्किल दूर कर इन. मेरा नाम सुइज़त जान है, मैं क्लास 8 में पढ़ती हूँ. मैं गवर्नमेंट स्कूल पोशनाड में पढ़ती हूँ. हम ताही दिल से शुक्रिया अदा करते हैं डिपार्टमेंट एजुकेशन का, जिन्होंने हमारे स्कूल को बहुत सारी फैसिलिटियों से नवाजा है. अब हमारी एक और सी मांग पूरी करे कि हमारे स्कूल को एक फेंसिंग दे. जैसे कि यहाँ पर ये फार फ्लंग एरिया है, हम बहुत से जानवरों से, यहाँ पर जानवरों का बहुत सा ख़तरा है. हम डिपार्टमेंट से यही गुजारिश करते हैं हमें फेंसिंग दे. जी जी. मे नाव जहरा जान, बस पढ़ान 6th सन स्कूल नाव गवर्नमेंट मिडल स्कूल पोशनाड़ी. अच्छे जंगल वारा नज़दीक दपान अगर यपर फेंसिंग ग स्कूल देवार गस रोजा वारा. अगर नबर कन दिवान क्लास खोचान कह जंगली जानवर मई डिपार्टमेंटस गुजारिश करान अगर देवार दीहन दीहन टैल दीहन यपर पार्क अख दीहन यपर दीहन देवार रोजा असल. खोचान अगर यपर फेंसिंग खोचान कह. टंगमर्ग मज आज ठेकेदारों तरफ महकमे PHES खिलाफ खामोश एहतजाज करना आमुत. यथ दौरान एहतजाज में शामिल ठेकेदारों तरफ वन आव योदवे तम महकम तरफ तमीरती काम मुकर्रर वक्तस मज पाई तकमीलस वातनावान, ताहम महकम तरफ तीन जरूरी लवाजमात कागजात मुकम्मल करनस हवाले संजीदगी हुंद मुजाहिर करने यम किन तिम मोयूसी हंद शिकार सपद. येल जन तिमो महकम किन जिम्मेदारन मांग कर अत मामलस कुन गई जोन दिन यून युद्ध जन तिमन बुथिन वोल मुश्किल दूर करने इन. ये स्कीम इन्होंने यहाँ पे चालू की है, मैं भी इसमें एक कंट्रैक्टर हूँ. तो यहाँ पे जो अलाटमेंट और कांटी का मसला है, कांटी विद द आर्डर्स ऑफ एक्सन एंड SC साहब, इन्होंने एक्स्ट्रा काम करा है विद इन द अलाटमेंट. तो अब जब हम पिछले 3 महीनों से कागज़ मांग रहे हैं वर्किंग एस्टिमेट, वो 3 महीनों से हमें इस वक्त तक नहीं मिल रहा है. इसमें क्या हो रहा है कि जितनी भी हमारी पेमेंट है JJ में महीने के बाद मिलती है, इसका ये रूल है. जो ही हमने बिलें डाली वहाँ पे 8-8, 10-10, 15-15, 20-20 लाख रुपए इन्होंने एक्सेस करवाया, कागज़ नहीं दे रहे हैं, हमारी बिलें वहाँ की वहीं पड़ी है. ये विद इन द अलाटमेंट है. कांटी कुछ कांटी अलावा हो गई है बाय द आर्डर्स ऑफ डिपार्टमेंट, चाहे वो SEO चीफ इंजीनियर हो या एक्सन हो, उनके कहने पर हमने ये काम किया है. लेकिन टिल डेट अब हम पेपर मांग रहे हैं, उसके वर्किंग एस्टिमेट मांग रहे हैं. पिछले 6 महीनों से हमें कागज़ नहीं मिल रहा है. हमारी सबसे बड़ी बात, सबसे बड़ी प्रॉब्लम हमारी है, हमारे पास स्टाफ नहीं है. हमारे कंट्रैक्टर साहिबान हैं जिन्होंने काम किया है, उनको एक्सेस हुआ है, लेकिन टिल डेट उनके पेपर्स नहीं हो, अभी बने नहीं है पेपर्स. उनके मतलब ग्रास रूट लेवल पे उनके पेपर्स नहीं तैयार हुए, तो आगे कहाँ जाएंगे वो. हम ये चाहते हैं अगर गवर्नमेंट JJM स्कीम को चलाना चाहती है तो कंट्रैक्टरों की जो प्रॉब्लम है उनको हल करे, इनको स्टाफ दे दे. खासकर मैं टंगमरग में कहूँगा यहाँ लिमिटेड वर्किंग सीजन होता है, यहाँ उतना बड़ा सीजन नहीं होता क्योंकि यहाँ स्नो जल्दी हो जाता है. उसकी वजह से जब यहाँ स्टाफ सरप्लस होगा तब काम होगा. जब स्टाफ नाजरीन कोशिश खबरनाम जारी तजरती वक्फ.